ઘણા થી વ્યા દુશ્મન ઓ મન છપઉ પરચી હય ઘણા થી વ્યા દુશ્મન ઓ મન છપઉ પરચી નાઠો વિસારો થી દૂર गुजાર્યો થી જીયા રે મર્યો થી

ऐं मां कॾहिं असल में ॻाल्हि इहा आहे त तानसेन जो चवणु आहे जेको बचपन खां ॻाए थो उहो ई बहितरु ॻाए सघे थो ॿुधो आहे मां बि बचपन खां ई शौक़ु हुयो ऐं उस्तादु असांजा तमामु सुरीला गाइनि था ऐं जे ॻाए विया मरहूम उस्तादु मास्टर मंज़ूर मां हुनखे ॾाढो दिलि सां शौक़ु सां ॿुधंदो हुयुसि अॼु त हुनखे ॿुधी करे मूंखे छा थींदो अक्सर मां हुनजा कलाम गुनगुनाईंदो हुयुमि त काफ़ी दोस्तनि खे चवंदा हुआ तव्हांजो आवाज़ु हुन सां मैच करे थो सो ईअं अची वियो किन दोस्तनि जे मुतारिफ थी में सिंगिंग जी, जी दुनिया में आहियां हुन हस्ती जो नालो मुतासिर थिया हुजो ऐं मां हाणे ॿुधायमि त हुन हस्ती जो नालो उस्तादु मरहोम मास्टर मंज़ूर आहे ऐं हाणे मां जेकी उस्तादी जंहिंखां मां वठां पियो छा केतिरो जंहिंजे गाने जी रस्म इनशा थींदी जंहिंसां मुंहिंजो ड्यूट थियो शाहिद बबर खां साईं इम्तियाज़ अली साहब तव्हांजो पहिरियों एल्बम कॾहिं आयो ऐं उन प्रोडक्शन जो नालो ॿुधायो जंहिंमें उहो एल्बम रिलीज़ थियो भाउ सदा मुंहिंजो पहिरियों एल्बम मुंहिंजे ख़्याल सां ॿ नव में मां ऐं उहा मां कैसेट लॉन्च कई जेकी कैसेट थींदी आडियो वारी उहा जेको असांजी दाता सनम स्टूडियो जी उतां हुन रिलीज़ कई हुई बाक़ी सी डी जेकी मुंहिंजी शो थी सी डी शो लॉन्चिंग शो थियो उहा दुआ प्रोडक्शन ई उन लॉन्च कयो हुओ सी डी शो तमामु बहितरीनु सुठी कंपनी मोहतरम अव्हांजे पसंदि जो शाइरु ऐं नापसंदि जो शाइरी जा नाला ॿुधाइजो तमामु ॾुखियो सुवालु आहे ऐं हीअं त शाइर तमामु बहितरीनु आहिनि नापसंद मां नथो चई सघां ईअं चयो त मां कंहिंखे ॻायो आहे या न ॻायो आहे न ईअं न आहे एलर्जी इल, कंहिंमहिल न आहे इंस्पायर ऐं कंहिं मां घणो मा, आहियां सो काफ़ी शाइर आहिनि सिंध जा तमामु बहितरीनु शाइर आहिनि मां घणो इंस्पायर रहियो आहियां असांजो सिंध जा तमामु बहितरीनु साईं सागर अली शाह साहबु उहो तमामु मुंहिंजो फेवरेट आहिनि ऐं ज़ुल्फकार मंगी साहबु मूंखे तमामु घणा वणंदा आहिनि बाक़ी नापसंदि काफ़ी आहिनि केतिरनि जा नाला खणंदा हुआसीं बसि उनखे छॾे ॾियो सर इम्तियाज़ साहिबु हींअर तव्हांजे एल्बम्स जो तइदादु छा आहे मिठासीं एलबम त माशाला खोर सां रखिया आहिनि ऐं असांजो स्टूडियो जो बि कमु आहे सो कोशिशि कंदा आहियूं को गीत असांखे वणी वेंदो आहे त असां उहो ईअं बि ॻाए छॾींदा आहियूं सुठनि सुठनि शाइरनि जा ॻाईंदा आहियूं एल्बम तकरीबन टीह पंटीह एलबम कया हूंदा मां मुंहिंजे ख़्याल सां बाक़ी गीत ईअं काफ़ी मुंहिंजा थियल आहिनि सर एल्बम्स आडियो विडियो मिलाए टीह पंटीह थियल या सिपरेट सिर्फ़ु वीडियोस हा वीडियोस आडियो ऑडियो जी हिकिड़ी कैसेट कढी मां तॾहिं बाक़ी तकरीबनि एल्बम जा टीह खां पंटीह हूंदा शायदि एतिरा ई हूंदा माना एक्चुअल यादि नाहे साईं इम्तियाज़ अली साहिबु अवांजी तालीम छा आहे जाणी ग्रेजुएट आहियां अहमदलाम ग्रेजुएशन कई मास्टर इम्तियाज़ साहबु लाइफ में मोहबत थी बिल्कुलु मिठा उहो वण ई न हवा न लॻी हुजे ऐं असांजी मोहबत जा कारण असांजो आवाज़ु आहे ऐं उहो दर्दु उहो फील उन आवाज़ उन मोहबत ॾिनो आहे सो बिल्कुलु मोहबत कईसीं अच्छा जंहिं सां थी छा हुन में सचाई हुई हाणे इहो त कॉमन सुवाल आहे छो हर इंसान खे पंहिंजे मुहबत खां ई शिकायत हूंदी आहे जेकॾहिं सच्चाई करे आहे त मंज़िल ते न अचो फ़नकार न थियो

कंहिं इंसान जी आदत थी वेंदी आहे आदत ऐं मोहबत में फ़र्क़ु आहे असां मोहबत कई अॻिलनि आदत सम्झी जॾहिं आदत पूरी थी डेटशीट ॻाल्हि ख़तमु पर इम्तियाज़ साहबु हयाती में लाह चाढ़ा बि आहिनि छा अहिड़ो मोड़ बि आयो जंहिं ॾींहुं मां हिमत हारे वेठा हुजो सफ़ा मायूस थी वेठा हुजो मायूस चवंदा आहिनि त मायूसी कुफुर आहे पर के अहिड़ा अची वेंदा जा। आहिनि जो किते किथे मायूस थी वेंदा आहियूं मूंखे दोस्तनि मायूस कयो ॾाढो मायूस ॾाढो मतिलबु ॾाढी तकलीफ़ आहिनि पोइ बि ख़ुशि रहनि अलाह साईं पोइ जेको इंसानु जेको पोखींदो उहो ई हुनखे मिलंदो सर इम्तियाज़ साहब सिंध मां अवांजो पसंदि जो, पसंद जो शहरु बिल्कुलु ऐं इहो सदाम कामन आहे जेको जिते रहंदो आहे सो तुंहिंजी तारीफ़ कंदो आहे सॼी सिंध असांजी सुहिणी आहे ज़रख़ेज़ आहे ऐं असां मां सिंध तो क़ुर्बान वञा पर वरी जेकॾहिं सिंध जो नालो ईंदो त मां चवंदुमि त असांजे लाड़काणे जो नालो, नालो सुरखुरु हूंदो आहे छो जो असांजो लाड़काणे जो लाड़काणो शहीदनि जो शहरु आहे जिते पॉलिटिशन ऐं जेको आहे सो ऐं सियासतदाननि शाइरनि जा जनम आहिनि काफ़ी असांजे लाड़काणे जूं हस्तियूं आहिनि ऐं मां सम्झा थो त लाड़काणे खां वधीक शहरु मूंखे त कोई प्यारो न आहे लाड़काणो लाड़कानो आहे मास्टर इम्तियाज़ साहब अहिड़ो कोई शख़्स जंहिंसां लाइ हसरत हुजे ऐं हुन सां मिलिया न हुजो अञा ताईं हा बिल्कुलु असांजी इन फ़नी दुनिया जे हवाले सां काफ़ी अहिड़ा आर्टिस्ट आहिनि जिन सां तक़रीबन फ़नकार चवंदा आहिनि त असां उन्हनि सां मिलूं ऐं मां माशाल सिंध जे सभिनी सुपरस्टार जेके बि आर्टिस्ट आहिनि उन्हनि सां मां मिली चुको आहियां पर मुंहिंजो अञा हिकिड़ो फेवरेट आहे जेको मां बचपन खां उनखे लाइक कंदो हुयुसि ॾाढो मां सवेल ॻाल्हि कई त मास्टर मंदूर असांजी सिंध जो सरमायो हुया सिंधी फ़नीअ में उन्हनि सां ॾाढी पर मूंखे ॿी शख़्सियत बि हिकिड़ी ॾाढी पसंदि उहो सजाद अली असांजे पाकिस्तान जो तमामु बहितरीनु सिंगर आहे सजाद अली सो उन सां हसरत आहे इनशाह मां उनसां ज़रूरु मिलंदुसि ऐं उनसां मतिलबु की कचहरी कंदुसि इनशा ज़रूरु उमेद हूंदी क़ाइमु आहे सर इम्तियाज़ साहबु छा आहे बिल्कुलु फ़िल्मी दुनिया असांजे फन में कनेक्टिड आहे ऐं मां सिंगिंग खां अवल हिकिड़ो स्टेज ड्रामो करे चुको आहियां ऐं मां एक्टर बि रहियो आहियां पर तॾहिं में हाणे में काफ़ी फ़र्क़ु आहे हाणे वक़्तु ई जेकॾहिं ॾिसण जे हदि ताईं ॾिसंदा आहियूं कॾहिं मूड थींदो आहे टाइम जी सिचुएशन सां सो बिल्कुलु फिल्मी में असांजी आहे दिलचस्पी आहे फिल्म्स वग़ैरह ॾिसंदा आहियूं वणंदा आहिनि बिल्कुलु अगरि हिकु दफ़ो ॿीहर चांस मिलेव त तव्हांजो छा आयो हूंदो मां एक्टिंग कंदुसि मूंखे एक्टिंग जो काफ़ी शौक़ु हूंदो आहे ऐं मतिलबु की मुंहिंजी दिलि चवंदी आहे त मां को ड्रामो या काई बि अहिड़ो स्टेज वग़ैरह मां प्ले कयां मूंखे मतिलब की पसंदि आई लाइक हा मूंखे वणंदो आहे इम्तियाज़ साहब असांजा मीडिया ते काफ़ी ट्विट्स ॾिठा आहिनि ऐं ॿुधा बि आहिनि पर उहो आर्टिस्ट ॿुधायो जंहिं सां मां जी अञा हसरत हुजे जंहिंसां अञा मां ट्विट करणु चाहियो मेल हुजे या फीमेल सर पहिरियां त मेल ॿुधायो मतिलबु जंहिं सां मां ड्यूट करणु चाहियां थो मां चाहींदुमि त वरी उस्तादु शाहिद बबर सां ड्यूट कयां वरी छो जो काफ़ी ऐं हुनजो हिकिड़ो मां सम्झा थो असांजो हिकिड़ो अहिड़ो स्टार हुयो जेको असांजो मैच थी वियो सो हूंदो आहे न कंहिंजी कंहिंसां लकु हूंदी आहे उहा लॻंदी आहे मुंहिंजी शायदि हुन सां लकु हुई उन्हनि जे ई करे मूंखे सॼी सिंध सुञाणे ते ॾियो पहिरियां चंद माण्हू पिया सुञाणनि हाणे मूंखे उन्हनि जे ई करे बदौलत मूंखे सॼी सिंध सुञाणे थी ऐं मुंहिंजो गानो मोस्ट फेमस आहे ऐं वरी जेकॾहिं फीमेल आर्टिस्ट जी ॻाल्हि कंदुमि जेकॾहिं फीमेल आर्टिस्ट सां कंहिंसां करिणो हुजे त काफ़ी अहिड़ियूं आर्टिस्ट आहिनि तक़रीबनि मां सभिनि सां ड्यूट कयो आहे मां वरी पंहिंजी लेवल सां ॾिसंदुमि ईअं त काफ़ी अदाकारा स्टार जेके सिंगर्स वग़ैरह वॾियूं आहिनि उन्हनि जे लाइ त मां नची त पोइ मुंहिंजो पहिरियों ऑपशन मैडम हुमेरा चन्ना हूंदी पर मूंखे ड्यूट करण में हाणे काफ़ी जेको बहितरु लॻंदो आहे मां हाणे काफ़ी हुन सां ड्यूट बि कया आहिनि ऐं सुठी सिंगर आहे सुरीली आहे फ़ाइज़ा अली मां उनजे उन्हनि सां मां ड्यूट कया बि आहिनि ऐं इनशा जे करे ॿीहर मूंखे मौको मिले थो मां उन्हनि सां ई ड्यूट कंदुसि भला उहो ॿुधायो तव्हां कंहिंसां ड्यूट करणु नथा चाहियो ॾाढा ॾुखिया सा हा बिल्कुलु <laughs> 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 मां ॿुधाए चुकुमि त मेल त मां हुन जेके फीमेल जंहिं सां मां ड्यूट करणु चाहियां जंहिं सां मां नथो करणु चाहियां नथो त ईअं काफ़ी अहिड़ा सिंगर आहिनि हिकु मां शबाना कोयल सां ड्यूट नथो करणु चाहियां ऐं ॿियो नादर ला शाइरी सां हिननि सां ड्यूट न कंदुसि मां सर इम्तियाज़ साहिबु शाइरी में कंहिं सां वापसि आहियो शाइर त सिंधु जा काफ़ी बहितरीनु आहिनि मां ॿुधाए चुको हुयुमि मुंहिंजो हाणे एलबम हिकिड़ो अचे बि थो आ, मुस्कान प्रोडक्शन में मुंहिंजो एलबम अचे थो फ्रेश जंहिंमें मुंहिंजा तमामु प्यारा साईं सेयत सागर अली शाह साहबु मुंहिंजी सिलेक्शन करे रहिया आहिनि वकील मीरानी अॼुकल्ह मां तकरीबनि वकील मीरान साहिबु असांजे लाड़काणे जो तमामु बहितरीनु शाइरु आहे उहो मूंसां गॾु बि हूंदो आहे ऐं ॿाहिरनि वांगुरु उहो असां सां गॾु हूंदो आहे ऐं सुठो दोस्त बि आहे शाइर बि आहे उहो मूंसां बाक़ी आहिनि शाइर त सभु भला आहिनि घणा आहिनि केतिरनि जा नाला खणा पर जेको गॾु हूंदो आहे उनजो ज़िक्रु सम्झो साहिबु उहा दिलि जी हसरत जंहिंजे पूरे थियण जो अञा इंतज़ारु हुजे ऐं अञा उहा नथी हुजे मिठा ॾिसो न हसरतूं हिकिड़ो वॾो लालची आहे जेकर उन्हनि ॾिसे थो पर हिकिड़ी हसरत काफ़ी हसरतूं आहिनि उनमें हिकिड़ी मुंहिंजी हसरत आहे मां मा हर इंटरव्यू में चवंदो आहियां अलाह साईं मूंखे इज़त गंजणी आहे जेकी मुंहिंजी फ़नकारी फील्ड में जेतिरी मुंहिंजी महिनत आहे उनखां वधीक अला साईं मूंखे इज़त ॾींदी आहे मूंखे पूरी सिंध सुञाणी पर मुंहिंजी दिलि जी हसरत इहा आहे त मां पंहिंजी अम्मा ऐं बाबा खे उमिरो या हद जी सादत करायां मुंहिंजी अलाह खां इहा ई दुआ त अलासी मूंखे एतिरो क़ाबिलु कर जो मां उन्हनि खे हज ऐं उमिरि पंहिंजे जीअरे कराए अचां इम्तिया साहब इहा हर मुसलमान जी दिलि जी हसरत हूंदी आहे इनशा इहा तव्हांजी अलाह कंदो जेके दोस्त ॾिसंदड़ आहिनि उन्हनि जी बि हसरतूं पूरी थींदियूं जॾहिं ज़िआरतूं असांजी अखियुनि त मां सम्झां थो तई जहान ठही वेंदा इनशाह सर इम्तियाज़ साहबु दुनिया में मुफ़ाद ऐं लालच तमामु वधी वई आहे इनजो छा सबबु आहे अदा सबबु घणा आहिनि पर इंसान जी ज़रूरतूं इंसान खे उन लालचुनि जो ॾाढो मोहताजु कंदियूं आहिनि छो जो ज़रूरतूं माण्हुनि जी वधी वियूं आहिनि हर को पंहिंजी लालच नफ़सा नफ़सी में अची वियो आहे रोज़गार आहिनि कोन पोइ तॾहिं मुफ़ाद ऐं नफ़सा नफ़सीअ जो दौरु वधी वियो आहे लालचियूं पैदा थी वियूं आहिनि सचाई ख़तम थी वई आहे बदमनी बेरोज़गारी माण्हुनि में विछड़ी वई आहे पोइ तॾहिं मुफ़ाद लालचूं इहे सिस्टम थी विया आहिनि त मां थो त इहे जेकॾहिं इख़्तिलाफ़ तनज़ इहे इनजे ई करे आहे जेकॾहिं इंसानु परफेक्ट आहे सही बि आहे त बि उनखे माण्हू ग़लति थो चवे जेकॾहिं को ग़लति आहे त उनखे ग़लति था चऊं त उहो उनसां चिड़ियो थो वञे सो इहा ॻाल्हि मां त छा कोई बि सही क्लियर करे न सघंदो इहो वॾो इनखे सेटिंग करण लाइ वॾी अहिड़ी हयाती ॿी बि खपे सो so, बिल्कुलु माहौल तमामु ख़राब थो हले कोशिशि कंदा को आहियूं नही त पंहिंजे हद ताईं पाण खे क्लिअर रखूं पोइ बि हर इंसानु पंहिंजी नज़र में पाण भलो हूंदो आहे सर इम्तिया साहबु रिश्तेदारी ऐं दोस्ती तव्हांजी नज़र में छा आहे बेटा हज़रत अली रज़ी अलाह ताल अन जो कोल आहे त भा या रिश्तेदार भा बल्कि भा भा सोन आहे जेकॾहिं सोन में दरार पइजी वेंदी उन ॻारे ओढ़ो करे सघिजे थो ऐं दोस्त डाइमंड आहे जेकॾहिं डाइमंड में दरार पवंदी न उनखे तव्हां केतिरो बि ठाहींदो न उहा दरार उन मां कॾहिं बि न वेंदी सो मां त सम्झंदुमि त दोस्त ॾाढो दोस्ती नाज़ुक रिश्तो आहे माण्हू रखनि नथा निभाइण उन्हनि खे अञा नथो अचे पर उन्हनि खे इहो मां ज़रूरु चवंदुमि त तव्हां जेको दोस्तीअ में इहे खलल पैदा कयो था इहो ईअं सम्झो त मोला जे कोलनि खे इन्हनि खे रुस्वा था कयो छो जो मौला जी नज़र में दोस्ती वॾो अहम अलाह जी नज़र में वॾो दर्जो आहे दोस्तनि सां मोहबत कयो आहे रिश्तनि ऐं दोस्तनि में इहो ई फ़र्क़ु आहे रिश्ता वरी बि ठही वञनि था पर जेकॾहिं दोस्तीअ में फ़र्क़ु पए थो नथो सर इम्तियाज़ अली अब्बासी साहबु तव्हांजी वॾी महिरबानी पंहिंजो अनमोल टेम ॾिनो हाणे लास्ट में पंहिंजो मशहूरु गीत घणा थी विया दुश्मन ओ मन अचु पंग परचे इन जा चंद ॿोल ॿुधायो शिमना ओ मना चपाऊ परची है घड़ा थी वया दुश्मन ओ मना चपाऊ परची नाठो विसारो थी दूर गुजारो थी जिया रेई मारियो थी वणने मा छडी हल्या पना ओ मना चपाऊ परची

तव्हां वटि दुनिया जी हर दौलत हर ताक़त आहे ऐं इहो चवंदुमि दो त पंहिंजे दोस्तनि जो ख़्यालु कयो ऐं कोशिशि कयो त पंहिंजे दोस्तनि जूं ॻाल्हियूं ऐं उन्हनि जा ऐब न उघाड़ियो छो जो दोस्त तव्हांजो शरमायो आहिनि हीअ दुनिया नंढड़ी आहे कंहिं बि दोस्त जी जेकॾहिं तव्हां गिला गिबत कयो था वरी उहो तव्हांजे साम्हूं अचे थो पोइ तव्हां छा फील कंदव कोशिशि कयो त दोस्तनि जी ऐबनि खे न उघारियो उन्हनि जी इज़त कयो ऐं दोस्तनि सां मुहबत कयो इनशा तव्हां मोहबत कंदव हू ज़रूरु तव्हां सां मोहबत कंदा पंहिंजो पाण खे क्लिअर रखो मुंहिंजो इहो ई चवणो ॿी वॾी महिरबानी तव्हांजी ऐं तव्हांजी टीम जी जेतिरो टाइम कढी करे मूं वटि आया ऐं असांजो जेको हाल हुयो तव्हां असांजा असांजी निजी ज़िंदगी जे बारे में जेके तव्हां इंटरव्यू वरितो ऐं सोशल मीडिया ते तव्हांजो इंटरव्यू ऐं तव्हांजो वेब टीवी तमामु बहितरीनु चैनल आहे ऐं मा, मां इन ई दुआ सां त इनशा जेके ॿिया स्टार आहिनि उन्हनि जो बि ईअं इंटरव्यू कंदव ॾाढो मूंखे ॾाढो सुठो लॻो तव्हांजो इहे इंटरव्यू तव्हांजो हर हिकिड़ो सुठे नमूने इख़लाक ऐं पुछण जो अंदाज़ ऐं सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं मस्ती मज़ाक़ ॾाढो बहितरु लॻो वॾी महिरबानी थैंक्यू सो मच सर तव्हांजी तमामु वॾी महिरबानी इनशाह जेसि ताईं सिरी में साहु आहे असां हर आर्टिस्ट ताईं वेंदासीं इनशाह